हेलो जी, राम राम जी, किसे हो सारे के सारे? और सब बढ़िया होंगे और जमा मौज में होंगे और हम भी जमा बढ़िया हैं। और सवेरे सवेरे का टाइम है, 8:30 बज रहे हैं। सारा काम बन गया जमा, रोटी सब्जी सब, बर्तन बर्तन सब कुछ हो गया, झाड़ू पोछा, ड्यूटी पे भी जा लिए मैं तो, खाना खा के भी चले गए, अपना लेके भी चले गए वहाँ। और ये मेरा खाना रह रहा बस। और सूट तो मैंने यही पहन रखा है, लेकिन इनकी चुन्नी भारी है, तो फिर मैंने या ओढ़ ली थी, काम कर दिया ना। और आज सवेरे की बेरा नी क्यां तै घबराहट हो रही बहुत ज़्यादा जमा, एकदम बेरा नी क्यां तै घबराहट होगी, इतनी तेज़ हो रही है बहुत ज़्यादा, जी दुखी हो रहा है जमा। चाह पी है रखी, कटोरा रखा है और सब्जी बना ली मैंने, सुबह सब्जी बना ली थी। इतने काम कर दिए मैंने। मैं उठी थी 6 बजे, 6 बजे उठ कर ना सबसे पहले तो मैंने आटा बेया, सबसे पहले मैंने गर्म पानी पिया, गर्म पानी पिया, फिर मैंने आटा बेया, फिर मैं नहा के आई, नहा के आके ना फिर मैं थान नुहा के आई, खेड़ा नुहा के आई, क्योंकि जेठ का महीना लग रहा है। तो ये काम करके आई मैं। आने के बाद फिर मैंने सब्जी ले आए पाए मैं, इसके पापा, और आज बच्चे कोनी है दोनों घर पे, इसलिए मन्ने काम करना पड़ा इतना। ना तो इतना तो कोनी करना पड़ा है मन्ने। आज बच्चे कोनी है, लड़का भी जा रहा है, लड़की भी जा रही है अपने मामा का, तो वो दोनों जा रहे हैं, इसलिए मन्ने थोड़ा ज़्यादा काम करना पड़ा। फिर मैंने सब्जी काटी, सब्जी छोकी, फिर वो नहाने चले गए ऊपर। मैं कहा, चाय बना के करेगी? जब वो ऊपर नहाने चले गए, इसका दादा आया कोनी था, मैं एकली के चाय बनाऊँ थी। फिर मैंने चाय की कैंसिल कर दी, मैं कहा, रोटियां बना दूँ मैं इतने। सब्जी छोक दी मैंने एक चूल्हे पर, दूसरे पर सब्जी बन गई, एक पर रोटी बना दी। और ये 8 बजे चाय बना के पी मैंने, क्योंकि 8:30 वो जा रही है ड्यूटी पे। और ये बैठे ही ब्याड़े, ये तो धोरे बैठे रहेगा, इतना हम जड़ा बैठे रहेंगे नी, उड़े बैठे रहेगा ये तो, ये किते नी जांदा है। और दिखाऊँ साफ सफाई आपने, दिखाऊँ गाइज। ऊपर कहीं कर दिया तो मैंने, बैक कैमरा करके दिखाऊंगी। रसोई की दिखा दीजिए पहले तो, देखो, ये देखो, ये देखो, देखो, जमा टोटली सफाई हो रही है कति। और सब्जी बनाई थी मैंने आज शिमला मिर्च और उसकी प्याज की, बहुत दिन में बनाई होगी हमने, कदे याद भी नहीं कद बनाई थी। और दिखा दूँ मैं झाड़ू पोछा सारा, और घर की जोत भी ला दी, तो बैक कैमरा कर दूँ मैं। तो ये देखो, ये भी दिख जाएगा सही साफ, दिख गया, ये देखो। और सारे की सफाई हो रही है, ऊपर के सारे का कर लाई थी मैं। और ये देखो कमरे, देखो, ये भी साफ हो रहा है, ये भी साफ हो रहा है। और बेड की चादर वो ओढ़ने वाली पड़ी है यारी, यारी। और यह सूट की चुन्नी है, थोड़ी हैवी है, मैंने ज़्यादा कोनी पहरी थी। और जोत बत्ती सारा हो गया था, एक तो जोत होगी, चोखी देर होगी लगाई थी मैंने, 7 बजे जोत लगाई थी मैंने, 1 घंटा चल ली है जोत। तो सारा काम बन गया। और ये आ गया दूध वाला, दूध वाला ही होगा ना, दूध वाला कोनी हो रहे कोई, तो ये दूध वाला आ जाएगा थोड़ी देर में, दूध लेऊंगी और जब थोड़ा काम बनागा। लेकिन फिलहाल मेरा घबराहट घणी है, तो देखूंगी के लेऊंगी के नहीं लेऊंगी। तो ठीक है, बने रहिए व्लॉग में। और बच्चे जा ही रहे हैं। मैं रोटी और खान लाग रही, फिर याद आया मेरा, ये यस बना रखी सब्जी, शिमला मिर्च और प्याज है। चाय का मग्गा भर रखा है, क्योंकि चाय बिना नहीं सदेगी हल्ले। और रोटी खा के ना, ये तो आराम करूँगी मैं थोड़ी देर, फिर देखेंगे के बनागा व्लॉग, के ना बनागा, बाद में देखेंगे। सारा काम बन रहा है जमा टोटली। तो ठीक है, मैं रोटी खा लूँ एक बार, फिर मिलेंगे थोड़ी देर में। इब धोऊँ मैं लत्ते, चोखी देर हो गई धोऊँ लत्ते। तो मैं फोन नीचे लाग रहा था, क्योंकि चार्जिंग पे कोन था, जमा 10% रह रहा था, फिर मैं नीचे ला गई थी फोन ने, तो उनका बाद में देखूँगी। और कपड़े धो दिए एक बार, थोड़े से रह गए, तो ज़्यादा तो धुए गए, बस एक तो वही सूट पहन रही हूँ रह गया, और तो धो गए। दिखाऊँ, ये देखो, वो सुखन लाग रहे, ये स्टैंड पर सुखन लाग रहे, मशीन में सुखन लाग रहे, और उसमें धुन लाग रहे थोड़े से। या चल रही, या चल रही, इसमें धुन लाग रहे हैं। बस थोड़ा रह गया तो। आए हाय, तीन चार चक्कर कट गए ऊपर नीचे के, सांस चढ़ गया। तो कपड़े धो लूँ मैं एक बार। और बालकां बिना जमा जी नहीं लाग रहा कती, जी दुखी हो रहा है जमा बालकां बिना। चाय भी नहीं बनाई थी मन्ने तो, मेरी इधर ही कटोरी। तो दादा आया है, जब चाय बनाई है, जब चाय बना के पी है। फिर कपड़े धो लूँ एक बार, देखूँ के बनाना है। बूझूँगी इसके दादा ने, रोटी बनानी है अक खिचड़ी बनानी है, क्योंकि खिचड़ी ज़्यादा राजी हो खावे हो। और मैं खांदी नहीं शाम ने, और वह थोड़ी बहुत खावांगे तो, ना तो दूध दाध पी लेंगे, रोटी राटी कम ए खावा हम अभी। तो ठीक है, बने रहिए व्लॉग में, इतना जो कुछ बनावांगे दिखा देंगे। फिलहाल तो कपड़े धो दिए मैंने भाई मेरे। तो ठीक है, मशीन लग रही है, एक बार धो लूँ मैं इतना। कपड़े तो धो गए, एक बार नहा लूँ मैं, क्योंकि नहाऊंगी जब सूट लिकड़ेगा यू, जो ना मैं पहर रही, और जब धुएगा यू, यूं तो कितना धुआ था यू। तो फिलहाल मैं नहा लूँ एक बार, और टाइम हो रहा है 6:15, लेकिन धूप इसी है जो दोपहर है इब्बे। तो ठीक है, पहले मैं नहा लूँ, फिर ये सूट चेंज कर लूँगी मैं। और ये दो जगह पानी मैंने मंगा ले रखे है, देखो। और उसमें चल रहे सूखण के कपड़े थोड़े से, वो भी सूख जाएंगे इतने। तो ठीक है, एक बार नहा लूँ मैं। कौन बजा रहा है गेट? छोटा छोरा बजावा बाहर गली में। तो ठीक है, एक बार नहा लूँ मैं, फिर मिलेंगे। तो नहा ली मैं तो, नहा कर ना सूट भी डाल दिया मैंने। सूरज का चौंधा लग गया नूंगा। और इस सलवार में लिकड़ा थोड़ा थोड़ा रंग, मामड़ा मामड़ा रंग लिकड़ा है, देखो गुलाबी गुलाबी सा। ये बीच में घेर दूँ, कल इसका रंग खराब हो जाए, ये भी डर लग गया है। तो देखूंगी के करूँगी के ना करूँगी, लेकिन हाँ नहा ली मैं। पजामा पहन लिया मैंने नीचे। बस ये एक सूट रह रहा है, ये और धो के गेर देख बा। फिर नीचे जाकर देखूँ क्या बनाऊँगी, खिचड़ी बनाऊँगी या रोटी बनाऊँगी। तो ठीक है, बने रहो व्लॉग में। इतना कपड़े सारे धो गए, ये देखो पूरी ग्रिल भर गई भाभी। और स्टैंड तो ठाडा भरे रहा। इनका नील दे रखा है मैंने, ये रहे जो इनका नील दे रखा है, रुमाला का नील दे रखा है, अंदर रख दिए मैंने, मैं तो सूख गए थे मैं, इसलिए मैंने अंदर रख दिए मैं तो। तो देखो गेर का ना, शायद कोन चढ़ा रंग, देखी जागी, चढ़ेगा तो चढ़ेगा ही तो फिर। और ये तो इकट्ठे धुल जाएंगे ना, फिर इकट्ठे अलग अलग धोने पड़ेंगे मना, तो इसलिए इकट्ठे गेर दिए। देखी जाएगी, रंग लिकड़ेगा जब भी, अरे ना लिकड़ेगा जब भी। तो ठीक है, ये नीचे जाकर मिलूंगी मैं, जो कुछ भी बनाऊंगी दिखा दूंगी। ठीक, धो गए, सूख गए, तो देख लो एक बार। थोड़ी देर तो सोचण में लिकड़ जाएगी के बनाना है। टाइम हो गया 6:30, दिख गए, टाइम हो गया 6:30। तो इब एक तो जी करा खिचड़ी बना दूँ, एक जी करा पाँच चार रोटी बनानी है, रोटियां बना दूँ। रोटियां में भी वार नहीं लगती मन्ने तो, और खिचड़ी में भी वार नहीं लगती मन्ने तो। मन्ने तो 2-4 मिनट लगेंगे। तो रोटियां बना दूँ, क्योंकि कुकर की इलास्टिक खराब हो रही है, सीटी मरवाऊंगी तो घणी ना, सीटी तो लग गया तो 1 सेकंड में बन जाए, लेकिन ये तो बहुत टाइम लगेगा, तो इसीलिए पहले तो फोन जचा दूँ एक बार। तो इसीलिए रोटी बना दूँ, ठीक है। और बालकां की यार घणी याद है, बहुत घणी याद आ रही है पापा की। जमा अजीब सा हो रहा है, न्यू हो रहा है घर में कुछ कोनी, जमा सूंस पटा है। और छोरा तो कहवै था कि शाम ने, बेरा नी, वो भी नहीं आया इतनी, वो भी नहीं आ रही है इतनी। वो तो कहवै था कि मैं आऊँगा शाम में, वो भी नहीं आ रही है इतनी। फोन बाहर रखा। और प्रिया का तो फोन नहीं आ लिया। वा बेरन तो हरिद्वार चली गई, करने में घर आई। उनका तो फोन नहीं आ लिया। तो साफ बात या है, टाइम ना खराब करते हुए रोटी बना दी, क्योंकि रोटी लेना होगा। तो धो दिए बर्तन मैंने। ये देखो, सेकंड के हिसाब तै आटा भे कै ना रोटी बना दी मैं, ठीक है। और शाम के बज रहे तो 7 बजण हो रहे हैं, और व्लॉग तो आज मैंने सवेरे से शुरू कर दिया था, तो इसलिए बतेरा बन गया होगा व्लॉग भी। बेरा कोनी मैंने कितना बन रहा है, कितना नहीं, लेकिन मेरे हिसाब तै बतेरा बन गया होगा। तो बस क्या करना है, रोटी बनानी है और इसके दादा की देनी है, और वो खाओगा तो खा लेगा, मेरे हिसाब तै तो खांदा नहीं है, क्योंकि कमे खावा हो शाम सुबह तो रोटी, और मैं भी इसी खाऊँ हूँ। इब नहा कै नै आई थी, अंदर एक साथ ले, मैं पहला रोटी बना दूँ, क्योंकि मैं काम कम करूँ हूँ, मेरी छोरी करे काम, तो इसलिए फिर मैंने थोड़ा हरकत आओ, आंगली घूम गई कैमरे के ऊपर के। अगर मैं बैठ गई तो फिर मेरे पर काम नहीं बनता, इसीलिए मैं पहला ही लाग रही हूँ। और इस व्लॉग ने भी मैं आड़े बंद करूँ, क्योंकि बतेरा बड़ा बन गया होगा यू। एक सेकंड रुको, मैं आटा छान ले एक बार। तो क्या कहूँ थी मैं, मखा यू व्लॉग भी बतेरा बड़ा बन गया होगा, जितना भी बनाया होगा डाल देंगे आप धोरै। और आप लोगों से रिक्वेस्ट है, सब ने सपोर्ट करो आप लोग, थोड़ा सा हमने भी कर दिया करो, क्योंकि शुरू तो मैंने 1-1.5 साल हो गए कर रखा है, लेकिन कई बार वीडियो डल जाए है, कई बार कोन डलदी। बच्चे हैं, कई बार बनाते नहीं, एक आधी बार बनाते हैं तो एडिट करे बिना रह जाए, फिर कई दिन हो जाए हैं, अब फिर मैं डिलीट मार दूँ उसने, तो इसलिए फिर कई बार वीडियो डलदी कोनी। तो ठीक है जी, बने रहिए व्लॉग ना, व्लॉग नहीं बने रहिए। तो ठीक है जी, इस व्लॉग का मैं बस आड़े एंड करूँगी। और आप लोगों से रिक्वेस्ट है, प्लीज चैनल ने सब्सक्राइब कर लिया करो, लाइक कर दिया करो, कमेंट कर दिया करो, कमेंट तो जरूर कर दिया करो आप लोग। तो ठीक है, बाय बाय सभी ने, फिर मिलेंगे किसी एक और नए व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।